Welcome to Time News Studios. You are watching 11 AM Bulletin. कराची में सहाफ़ी अली इमरान मुबैना तौर लापता। अली इमरान गुज़र रात बेकरी तां सामान वठण लाइ वियो त घर वापसि न मोटियो। मिट माइटनि ऐं दोस्तनि सां राब्तनि बावजूदि अली इमरान जो पतो न पियो। सहाफ़ी जे भाउ तालिब रिज़वी जो चवणु आहे त अली इमरान जे लापता थियण बाबति कराची पुलिस जे सरबराह DIG ईस्ट खे आगाह करे छॾियो आहे। वॾे वज़ीर मुराद अली शाह तरफ़ां कराची में सहाफ़ी जे लापता थियण वारे वाक़े जो नोटिस IG सिंध मुश्ताक महर सां फ़ोन ते राब्तो करे सहाफ़ी खे फ़ौरी तौर बाज़ियाब कराइण जी हिदायत। वॾे वज़ीर IG खे हिदायत कई आहे त पतो लॻाए वञे त अली इमरान केॾांहुं वियो ऐं खेसि केरु खणी वियो। कराची वाक़े जूं हक़ीक़तूं लिखाइण लाइ सहाफ़ी अली इमरान खे खंबे वज़ीरिस्तान जो सैर कराइण लाइ न्यो पियो आहे। सहाफ़ी अली इमरान शायदि कराची वाक़े जी CCTV फुटेजिस हलाई हुई जंहिं ते खेसि खंबियो वियो। नवाज़ लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त मुल्क में महांगाई चोट चढ़ी वई पर हुकूमत जो ध्यानु रुॻो नवाज़ शरीफ़ ते आहे। क्वेटा रवानो थियण खां अॻु मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो त सफ़दर खे गिरफ़्तार ऐं IG खे खंबे अॻु ई बदनामी कमाई आहे। सच ॻाल्हाइण जे माण्हुनि खे खंभण ज़रिए सज़ा ॾियण सां वधीक बदनामी न खणो। अहिड़ी रवायत खे ख़तमु करणु घुरिजे। जनरल बाजवा मुख़ालिफ़ धुर सां ॻाल्हियुनि बाबति ॿुधाईंदो रहंदो हो। मुंहिंजो ख़्यालु आहे त उहे मुलाक़ातूं ग़लती हुई। गेम इहा आहे त फ़ौज अदलिया ते दबाव विधो पियो वञे त जीअं हू वज़ीर आज़म खे चवनि त तव्हां हिननि खे एनारो ॾियो। वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़ानगी TV खे इंटरव्यू ॾींदे चयो आहे त मुख़ालिफ़ धुर जे जलसनि सदन इस्तीफ़ाउनि ऐं नएं सिर आम चूंडनि लाइ बि तयारु आहियूं। चूंडनि खां पोइ मुख़ालिफ़ धुर ॿीहर इक़्तिदार में बि अची वई त खेसि न अचण ॾींदासीं। अवाम सां गॾिजी रोडनि ते ईंदासीं। नवाज़ शरीफ़ खे वापसि आणण लाइ बर्तानिया वञिणो पियो त ईंदासीं। वज़ीर आज़म बोरिस जॉनसन सां बि ॻाल्हाईंदासीं। कुझु दोस्त मुख़ालिफ़ धुर जे जलसनि खां घबराइजी ॻाल्हियुनि लाइ ज़ोर भरण लॻा पर उन जो को फ़ाइदो न आहे। Pakistan remains on our increased monitoring list, the so-called grey list. The plenary recognized that Pakistan has made progress. The government has now completed 21 of 27 items of its action plan. The government of Pakistan has signaled its commitment to complete the rest of its action plan, but it is clear, even though Pakistan has made progress, it needs to do more. Pakistan cannot stop now. It needs to continue to carry out reforms, in particular to implement targeted financial sanctions and prosecute and sanctions those financing terrorism. पाकिस्तान के FATF जी ग्रे लिस्ट मां निकिरण लाइ फ़रवरी 2021 ताईं जी मोहलत। पाकिस्तान के ब्लैक लिस्ट करण वारियूं भारतीय कोशिशूं में नाकाम। FATF जे सदर मार्कस प्लेयर प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त पाकिस्तान 27 मां 21 नुक़्तनि ते अमल कयो आहे। उनखे ग्रे लिस्ट मां निकिरण लाइ रहियल 6 नुक़्तनि ते लाज़मी अमल दरामद करणो पवंदो। पाकिस्तान मथां ब्लैक लिस्ट जो ख़तरो अञा टलियो न आहे। खेसि इन सिलसिले में वधीक कमु करण जी ज़रूरत आहे। FATF मनी लॉन्ड्रिंग जे ख़ात्मे लाइ खल पाकिस्तान जे क़दमनि मां मुतमईन थी वई। उबावड़ो भरिसां 3 ॾींहंनि खां गुम जड़ियल नीगर जो लाश हथ। नीगर राशिद अली चाचड़ जो लाश वण जे फसल मां हथ कयो वियो। नीगर कमू शहीद जे ॻोठ जिंदो चाचड़ जो रिवासी हो। नीगर जे वालिद गुल मोहम्मद चाचड़ जो चवणु आहे त संदनि कंहिं सां बि दुश्मनी न आहे। नीगर 3 ॾींहं अॻु घरां निकितो त वापसि न मोटियो। ॻोल्हा बावजूदि संदसि को पतो न पियो। नीगर जे वारसनि तरफ़ां क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो मुतालबो। पुलिस वाक़े जी जाच लाइ हरकत में न आई। पंजाब जे इलाइक़े सादिकाबाद मां अगवा करे फैज़गंज आंदल नारी वज वठी ॻोठ नूराबाद पहुची वई। ॻोठाणनि खे मदद जी अपील। नारी बुशरा जो चवणु आहे त अदा मोहम्मद नारी शख़्स साथियुनि जी मदद सां अगवा कयो ऐं तशदुद जो निशानो बणायो। पाकिस्तान समेत सॼी दुनिया में पोलियो खां बचाव बाबति आगाही जो आलमी ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। कराची में पोलियो खां बचाव बाबति जागरूकता पैदा करण लाइ 2 तलवार खां सीबियो ताईं साइकिल रैली। मर्दनि तोड़े औरतुनि जो वॾो अंग शामिल।
ऐं गॾियल अरब इमारतुनि ऐं बहरेन खां पोइ सूडान पारां बि इसराइल सां लाॻापा मामूल ते आणण जो ऐलान। मुआहिदे बाबति अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ओवल ऑफिस में सहाफ़ियुनि वारो स्पीकर सां फ़ोन ते मामला तय कराया। ट्रंप चयो आहे त वधीक 5 अरब मुल्क इसराइल सां लाॻापा मामूल ते आणण जा ख़्वाहिशमंद आहिनि। उमेद आहे त सऊदी अरब बि जल्द तयारु थी वेंदो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में भली कार। मां आहियां शाहिद सियाल। हेडलाइंस वाले बुलेटिन की शुरुआत कंदासीं। शॉर्ट ब्रेक खां पोइ अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।